संगवारी हो, हमर पिक्चर कइसे बंधना म बांधे के आज चौथा दिन हे, संडे के भीड़ हे दादा हो। अच्छा दे भांचा, मोर वीडियो ल देखबेच नहीं करे गा। ए, चश्मा ल देख के डरावत लगत हे। चल दादा, चश्मा निकाल के मैं बात कर देत हूँ। अतना चरचरावत धूप में भाई होवा, कका होवा, मोर भांचा होवा, वीडियो बनावत हो। पीछे में देख सकत हो पोस्टर लगे, कइसे बंधना म बांधे रे के। आप मन अपन नजदीकी सिनेमा घर म जाके पिक्चर ला देखव। आज संडे के क्राउड हे, कइसे तेन ला आप मन ला देखाए के पूरा कोशिश करही आप मन के ए ममा हा, ठीक है ना। तो चलो चश्मा लगा लेत हूँ, काबर चश्मा लगाहूँ भाई, टेस्ट टास में रही हूँ थोड़ा बहुत, ठीक है ना। तभे भांची मन देखथे, ठीक है ना। तो देख सकत हव पूरा पीछे के ए माहौल हे, और आप मन ला देखाबो ना संडे के भीड़ किस तरीका से हे राजधानी रायपुर के श्याम टाकीज में। कइसे बंधना म बांधे पिक्चर ला देख के निकलत हे संगवारी हो। आज मूवी के चौथा दिन, संडे के भीड़ देख सकत हव। कइसे लगिस दीदी पिक्चर देखे आज? बढ़िया लगिस। राजधानी रायपुर के श्याम टाकीज के भीड़ हे। कइसे लगिस काका, पिक्चर ठीक लगिस हे? हाँ, ठीक। अच्छा, और राजधानी रायपुर के श्याम टाकीज के भीड़। दीदी, कइसे लगिस पिक्चर हा? बहुत अच्छा है भैया। अच्छा, स्टोरी कइसे लगिस हे? बहुत प्यारा है। गाना वाना मन? गाना बहुत अच्छा है। एक्टर के नाम ला बता दे। पूनम गोस्वामी नहीं जाना? अच्छा लगे भैया अपनी मूवी। अच्छा, पूनम के एक्टिंग ठीक लगिस हे? ये अपन देख सकत हा राजधानी रायपुर के श्याम टाकीज की भीड़ आज संडे के दिन। पिक्चर कइसे लगिस भैया? फिल्म ठीक है। स्टोरी अच्छा लगिस हे? हाँ, ठीक है ना। और गाना वगैरह? गाना भी ठीक है। एक्टर के नाम मन जानता? एक्टर के नाम नहीं, पूनम नहीं है ना, पूनम गोस्वामी, पूनम गोस्वामी ना। नहीं, नया नया दिखे उन लोग। अच्छा, नया मन के काम ठीक लगिस आप मन ला? हाँ, ठीक है। 10 में कई स्टार देहा? हाँ, पूरा 10 को 10 है। 10 में 10, हाँ। तो संगवारी हो, राजधानी रायपुर के टाकीज में आज बवाल हो गइस। काका, कइसे लगा पिक्चर? देखे ठीक लगिस हे? अच्छा, नहीं बोला कहात कैमरा में। भांची, कइसे लगिस पिक्चर? रुक, रुक, रुक ना वो। रुक ना, रुक ना, नहीं जगह। कइसे लगिस बता? एक नंबर। एक नंबर, ठीक है। कइसे लगिस दीदी पिक्चर? अच्छा। अच्छा, सब अच्छा हे कहाथे संगवारी हो। आप मन भी अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखा। पिक्चर के नाम हे कइसे बंधना म बांधे रे। भांचा, ठीक है ना? एक नंबर में। काखर एक्टिंग अच्छा लगिस बता? अरे, हीरो का बढ़िया था ना। अच्छा, हीरो के नाम बता। हीरो का नाम तो पता नहीं। ज्ञानेश वर्मा। अच्छा, ज्ञानेश वर्मा है। और पूनम ला जानथस ना? हाँ, पूनम, हाँ, मजा आया ना, वो टीना टप्पर में दीवाली थी ना हाँ, हीरोइन। हाँ, हाँ, जान डरे, होटल वाली। विलन भी बढ़िया था, दोनों विलन। अच्छा, भांची, कइसे लगिस मूवी बता? आते हैं, उसमें प्यार से मतलब वो करते हैं, सेक्रीफाइस कर देते हैं एकदम। जी, ऐसा लगता है यार अपन वैसा बनाया करके। जी। अच्छा। स्टोरी ठीक लगिस हे? जल्दी ज़्यादा पिक्चर देखने जरूर आइए, बहुत जबरदस्त पिक्चर है। बहुत बेहतरीन पिक्चर है भाई। अच्छा। आँख से आंसू निकल आ गया भाई। फिल्म के का तो गाना सुना याद आ गया का? सेटिंग के याद आ गई। हाँ भाई। गाना वाना सुना दे फिल्म के का। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, आज संडे के भीड़ और कइसे बंधना म बांधे पिक्चर ला देखे बर दूर दराज से पहुँचे हैं भांची भांचा मन। और रायपुर के श्याम टाकीज के भीड़।